ॐ श्री गणेशाय नमः। अथ श्री हनुमत् पंचरत्न स्तोत्र। शं सिद्धनाथं प्रणमति चरणं वायुपुत्रं च रौद्रं वं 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 विश्वरूपं हः हः हसितं गर्जितं मेघक्षत्रं तं त्रैलोक्यनाथं तपति दिनकरं तं त्रिनेत्रस्वरूपं कंदर्पवश्यं कमलमनहरं शाकिनीकालरूपं रं रामदूतं रणगजदमितं रावणच्छेददक्षं बं बालरूपं नतगिरिचरणं कंपितं सूर्यबिम्बं मं मन्त्रसिद्धं कपिकुलतिलकं मर्दनं शाकिनीनां हुं हुंकारबीजं हनति हनुमतं हन्यते शत्रुसैन्यं दं दीर्घरूपं धरकरशिखरं पातितं मेघनादम् ॐ उच्चाटितं वै सकलभुवतलं योगिनीवृन्दरूपं क्षं क्षिप्रवेगं क्रमति च जलधिं ज्वालितं रक्षदुर्गं क्षें क्षेमतत्त्वं धनुरुहकुलं मुच्यते बिम्बकारम् कालदुष्टं जलनिधितरणं राक्षसानां विनाशे दक्षं श्रेष्ठं कवीनां त्रिभुवनचरतां प्राणिनां प्राणरूपम् ॐ आं आसतत्त्वं त्रिभुवनरचितं दैवतं सर्वभूते देवानां च त्रयाणां फणिभुवनधरं व्यापकं वायुरूपं त्वं वेदत्वं बहुरिचयजुषं सामचाथर्वरूपं कंदने त्वं ननु कमलतले राक्षसान् रौद्ररूपान् खं खड्गहस्तं झटिति भुवितले त्रोटितं नागपाशम् ॐ ओंकाररूपं त्रिभुवनपठितं वेदमन्त्राधिमन्त्रं संग्रामे शत्रुमध्ये जलनिधितरणे व्याघ्रसिंहे च सर्पे राजद्वारे च मार्गे गिरिगुहविवरे चोषरे कंदरे वा भूतप्रेतादियुक्ते ग्रहगणविषये शाकिनी डाकिनीनां देशे विस्फोटकानां ज्वरवमनशिरः पीडनैनाशकस्त्वं शं सिद्धनाथं प्रणमति चरणं वायुपुत्रं च रौद्रं वं वं विश्वरूपं हः हः हसितं गर्जितं मेघक्षत्रं तं त्रैलोक्यनाथं तपति दिनकरं तं त्रिनेत्रस्वरूपं कंदर्पवश्यं कमलमनहरं शाकिनीकालरूपं रं रामदूतं रणगजदमितं रावणच्छेददक्षं बं बालरूपं नतगिरिचरणं कंपितं सूर्यबिम्बं मं मन्त्रसिद्धं कपिकुलतिलकं मर्दनं शाकिनीनां हुं हुंकारबीजं हनति हनुमतं हन्यते शत्रुसैन्यं दं दीर्घरूपं धरकरशिखरं
पातितं मेघनादम् ॐ ॐ उच्चाटितं वै सकलभुवतलं योगिनी वृन्दरूपम् क्षं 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 क्षिप्रवेगं क्रमति च जलधिं ज्वालितं रक्षदुर्गम् क्षें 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 क्षेमतत्त्वं धनुरुहकुलं मुच्यते बिम्बकारम् कं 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 कालदुष्टं जलनिधितरणं राक्षसानां विनाशे दक्षं श्रेष्ठं कवीनां त्रिभुवनचरतां प्राणिनां प्राणरूपम् ॐ आं आसतत्त्वं त्रिभुवनरचितं दैवतं सर्वभूते देवानां च त्रयाणां फणिभुवनधरं व्यापकं वायुरूपम् त्वं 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 वेदत्वं बहुरिचयजुषं सामचाथर्वरूपम् कं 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 कन्दने त्वं ननु कमलतले राक्षसान् रौद्ररूपान् खं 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 खड्गहस्तं झटिति भुवितले त्रोटितं नागपाशम् ॐ ॐ ओंकाररूपं त्रिभुवनपठितं वेदमन्त्राधिमन्त्रम् संग्रामे शत्रुमध्ये जलनिधितरणे व्याघ्रसिंहे च सर्पे राजद्वारे च मार्गे गिरिगुहविवरे चोषरे कन्दरे वा भूतप्रेतादियुक्ते ग्रहगणविषये शाकिनी डाकिनीनां देशे विस्फोटकानां ज्वरवमनशिरः पीडनैनाशकस्त्वं शं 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 सिद्धनाथं प्रणमति चरणं वायुपुत्रं च रौद्रं वं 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 विश्वरूपं हः हः हसितं गर्जितं मेघक्षत्रं तं तं त्रैलोक्यनाथं तपति दिनकरं तं त्रिनेत्रस्वरूपम् कं कं कन्दर्पवश्यं कमलमनहरं शाकिनीकालरूपम् रं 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 रामदूतं रणगजदमितं रावणच्छेददक्षं बं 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 बालरूपं नतगिरिचरणं कम्पितं सूर्यबिम्बम् मं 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 मन्त्रसिद्धं कपिकुलतिलकं मर्दनं शाकिनीनां हुं हुं हुङ्कारबीजं हनति हनुमतं हन्यते शत्रुसैन्यम् दं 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 दीर्घरूपं धरकरशिखरं पातितं मेघनादम् ॐ ॐ उच्चाटितं वै सकलभुवतलं योगिनी वृन्दरूपम् क्षं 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 क्षिप्रवेगं क्रमति च जलधिं ज्वालितं रक्षदुर्गम् क्षें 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 क्षेमतत्त्वं धनुरुहकुलं मुच्यते बिम्बकारम् कं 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 कालदुष्टं जलनिधितरणं राक्षसानां विनाशे दक्षं श्रेष्ठं कवीनां त्रिभुवनचरतां प्राणिनां प्राणरूपम् ॐ आं आसतत्त्वं त्रिभुवनरचितं दैवतं सर्वभूते देवानां च त्रयाणां फणिभुवनधरं व्यापकं वायुरूपम् त्वं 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 वेदत्वं बहुरिचयजुषं सामचाथर्वरूपम् कं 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 कन्दने त्वं ननु कमलतले राक्षसान् रौद्ररूपान् खं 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 खड्गहस्तं झटिति भुवितले त्रोटितं नागपाशम्
ॐ ॐ ओंकाररूपं त्रिभुवनपठितं वेदमन्त्राधिमन्त्रं संग्रामे शत्रुमध्ये जलनिधितरणे व्याघ्रसिंहे च सर्पे राजद्वारे च मार्गे गिरिगुहविवरे चोषरे कन्दरे वा भूतप्रेतादियुक्ते ग्रहगणविषये शाकिनी डाकिनीनां देशे विस्फोटकानां ज्वरवमनशिरः पीडनैनाशकस्त्वं शं सिद्धनाथं प्रणमति चरणं वायुपुत्रं च रौद्रं वं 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 विश्वरूपं हः हः हसितं गर्जितं मेघक्षत्रं तं त्रैलोक्यनाथं तपति दिनकरं तं त्रिनेत्रस्वरूपं कन्दर्पवश्यं कमलमनहरं शाकिनीकालरूपं रं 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 रामदूतं रणगजदमितं रावणच्छेददक्षं बं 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 बालरूपं नतगिरिचरणं कम्पितं सूर्यबिम्बं मं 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 मन्त्रसिद्धं कपिकुलतिलकं मर्दनं शाकिनीनां हुं हुं हुङ्कारबीजं हनति हनुमतं हन्यते शत्रुसैन्यं दं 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 दीर्घरूपं धरकरशिखरं पातितं मेघनादम् ॐ ॐ उच्चाटितं वै सकलभुवतलं योगिनीवृन्दरूपं क्षं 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 क्षिप्रवेगं क्रमति च जलधिं ज्वालितं रक्षदुर्गं क्षें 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 क्षेमतत्त्वं धनुरुहकुलं मुच्यते बिम्बकारम् कालदुष्टं जलनिधितरणं राक्षसानां विनाशे दक्षं श्रेष्ठं कवीनां त्रिभुवनचरतां प्राणिनां प्राणरूपम् ॐ आं आसतत्त्वं त्रिभुवनरचितं दैवतं सर्वभूते देवानां च त्रयाणां फणिभुवनधरं व्यापकं वायुरूपं त्वं वेदत्वं बहुरिचयजुषं साम चाथर्वरूपं कन्दने त्वं ननु कमलतले राक्षसान् रौद्ररूपान् खं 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 खड्गहस्तं झटिति भुवितले त्रोटितं नागपाशम् ॐ ॐ ओंकाररूपं त्रिभुवनपठितं वेदमन्त्राधिमन्त्रं संग्रामे शत्रुमध्ये जलनिधितरणे व्याघ्रसिंहे च सर्पे राजद्वारे च मार्गे गिरिगुहविवरे चोषरे कन्दरे वा भूतप्रेतादियुक्ते ग्रहगणविषये शाकिनी डाकिनीनां देशे विस्फोटकानां ज्वरवमनशिरः पीडनैनाशकस्त्वं शं सिद्धनाथं प्रणमति चरणं वायुपुत्रं च रौद्रं वं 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 विश्वरूपं हः हः हसितं गर्जितं मेघक्षत्रं तं त्रैलोक्यनाथं तपति दिनकरं तं त्रिनेत्रस्वरूपं कन्दर्पवश्यं कमलमनहरं शाकिनीकालरूपं रं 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 रामदूतं रणगजदमितं रावणच्छेददक्षं बं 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 बालरूपं नतगिरिचरणं
कम्पितं सूर्यबिम्बं मम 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 मन्त्रसिद्धं कपिकुलतिलकं मर्दनं साकिनीनां हुं हुं हुङ्कारबीजं हनति हनुमतं हन्यते शत्रुसैन्यं दन् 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 दीर्घरूपं धरकरशिखरं पातितं मेघनादम् ॐ ॐ उच्चाटितं वै सकलभुवतलं योगिनीवृन्दरूपं क्षं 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 क्षिप्रवेगं क्रमति च जलधिं ज्वालितं रक्षदुर्गं क्षें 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 क्षेमतत्त्वं धनुरुहकुलं मुच्यते बिम्बकारम् कं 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 कालदुष्टं जलनिधितरणं राक्षसानां विनाशे दक्षं श्रेष्ठं कवीनां त्रिभुवनचरतां प्राणिनां प्राणरूपम् ॐ आं आसतत्त्वं त्रिभुवनरचितं दैवतं सर्वभूते देवानां च त्रयाणां फणिभुवनधरं व्यापकं वायुरूपं त्वं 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 वेदत्वं बहुरिचयजुषं सामचाथर्वरूपं कं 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 कन्दने त्वं ननु कमलतले राक्षसान् रौद्ररूपान् खं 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 खड्गहस्तं झटिति भुवितले त्रोटितं नागपाशम् ॐ ॐ ओंकाररूपं त्रिभुवनपठितं वेदमन्त्राधिमन्त्रम् संग्रामे शत्रुमध्ये जलनिधितरणे व्याघ्रसिंहे च सर्पे राजद्वारे च मार्गे गिरिगुहविवरे चोषरे कंदरे वा भूतप्रेतादियुक्ते ग्रहगणविषये शाकिनी डाकिनीनां देशे विस्फोटकानां ज्वरवमनशिरः पीडनैनाशकस्त्वं शं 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 सिद्धनाथं प्रणमति चरणं वायुपुत्रं च रौद्रं वं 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 विश्वरूपं हह हह हसितं गर्जितं मेघक्षत्रं तं तं त्रैलोक्यनाथं तपति दिनकरं तं त्रिनेत्रस्वरूपं कं कं कन्दर्पवश्यं कमलमनहरं शाकिनीकालरूपं रं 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 रामदूतं रणगजदमितं रावणच्छेददक्षं बं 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 बालरूपं नतगिरिचरणं कम्पितं सूर्यबिम्बं मम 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 मन्त्रसिद्धं कपिकुलतिलकं मर्दनं साकिनीनां हुं हुं हुङ्कारबीजं हनति हनुमतं हन्यते शत्रुसैन्यं दन् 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 दीर्घरूपं धरकरशिखरं पातितं मेघनादम् ॐ ॐ उच्चाटितं वै सकलभुवतलं योगिनीवृन्दरूपं क्षं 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 क्षिप्रवेगं क्रमति च जलधिं ज्वालितं रक्षदुर्गं क्षें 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 क्षेमतत्त्वं धनुरुहकुलं मुच्यते बिम्बकारम् कं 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 कालदुष्टं जलनिधितरणं राक्षसानां विनाशे दक्षं श्रेष्ठं कवीनां त्रिभुवनचरतां प्राणिनां प्राणरूपम् ॐ आं आसतत्त्वं त्रिभुवनरचितं दैवतं सर्वभूते देवानां च त्रयाणां फणिभुवनधरं व्यापकं वायुरूपं
त्वं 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 वेदत्वं बहुरिचयजुषं साम चाथर्वरूपं कं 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 कंदने त्वं ननु कमलतले राक्षसान् रौद्ररूपान् खं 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 खड्गहस्तं झटिति भुवितले त्रोटितं नागपाशम् ॐ ॐ ओंकाररूपं त्रिभुवनपठितं वेदमन्त्राधिमन्त्रम् संग्रामे शत्रुमध्ये जलनिधितरणे व्याघ्रसिंहे च सर्पे राजद्वारे च मार्गे गिरिगुहविवरे चोषरे कंदरे वा भूतप्रेतादियुक्ते ग्रहगणविषये शाकिनी डाकिनीनां देशे विस्फोटकानां ज्वरवमनशिरः पीडनैनाशकस्त्वं शं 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 सिद्धनाथं प्रणमति चरणं वायुपुत्रं च रौद्रं वं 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 विश्वरूपं हह हह हसितं गर्जितं मेघक्षत्रं तं तं त्रैलोक्यनाथं तपति दिनकरं तं त्रिनेत्रस्वरूपं कं कं कंदर्पवश्यं कमलमनहरं शाकिनीकालरूपं रं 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 रामदूतं रणगजदमितं रावणच्छेददक्षं बं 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 बालरूपं नतगिरिचरणं कंपितं सूर्यबिम्बं मं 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 मन्त्रसिद्धं कपिकुलतिलकं मर्दनं शाकिनीनां हुं हुं हुंकारबीजं हनति हनुमतं हन्यते शत्रुसैन्यं दं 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 दीर्घरूपं धरकरशिखरं पातितं मेघनादम् ॐ ॐ उच्चाटितं वै सकलभुवतलं योगिनीवृन्दरूपं क्षं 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 क्षिप्रवेगं क्रमति च जलधिं ज्वालितं रक्षदुर्गं क्षें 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 क्षेमतत्त्वं धनुरुहकुलं मुच्यते बिम्बकारम् कं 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 कालदुष्टं जलनिधितरणं राक्षसानां विनाशे दक्षं श्रेष्ठं कवीनां त्रिभुवनचरतां प्राणिनां प्राणरूपम् ॐ आं आसतत्वं त्रिभुवनरचितं दैवतं सर्वभूते देवानां च त्रयाणां फणिभुवनधरं व्यापकं वायुरूपं त्वं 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 वेदत्वं बहुरिचयजुषं साम चाथर्वरूपं कं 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 कंदने त्वं ननु कमलतले राक्षसान् रौद्ररूपान् खं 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 खड्गहस्तं झटिति भुवितले त्रोटितं नागपाशम् ॐ ॐ ओंकाररूपं त्रिभुवनपठितं वेदमन्त्राधिमन्त्रम् संग्रामे शत्रुमध्ये जलनिधितरणे व्याघ्रसिंहे च सर्पे राजद्वारे च मार्गे गिरिगुहविवरे चोषरे कंदरे वा भूतप्रेतादियुक्ते ग्रहगणविषये शाकिनी डाकिनीनां देशे विस्फोटकानां ज्वरवमनशिरः पीडनैनाशकस्त्वं शं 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 सिद्धनाथं प्रणमति चरणं वायुपुत्रं च रौद्रं वं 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 विश्वरूपं हह हह हसितं गर्जितं मेघक्षत्रं तं तं त्रैलोक्यनाथं तपति दिनकरं
तं त्रिनेत्रस्वरूपं कन्दर्पवश्यं कमलमनहरं शाकिनीकालरूपं रं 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 रामदूतं रणगजदमितं रावणच्छेददक्षं बं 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 बालरूपं नतगिरिचरणं कम्पितं सूर्यबिम्बं मं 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 मन्त्रसिद्धं कपिकुलतिलकं मर्दनं शाकिनीनां हुं हुं हुङ्कारबीजं हनति हनुमतं हन्यते शत्रुसैन्यं दं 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 दीर्घरूपं धरकरशिखरं पातितं मेघनादम् ॐ ॐ उच्चाटितं वै सकलभुवतलं योगिनीवृन्दरूपं क्षं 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 क्षिप्रवेगं क्रमति च जलधिं ज्वालितं रक्षदुर्गं क्षें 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 क्षेमतत्त्वं धनुरुहकुलं मुच्यते बिम्बकारम् कं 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 कालदुष्टं जलनिधितरणं राक्षसानां विनाशे दक्षं श्रेष्ठं कवीनां त्रिभुवनचरतां प्राणिनां प्राणरूपम् ॐ आं आसतत्त्वं त्रिभुवनरचितं दैवतं सर्वभूते देवानां च त्रयाणां फणिभुवनधरं व्यापकं वायुरूपं त्वं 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 वेदत्वं बहुरिचयजुषं सामचाथर्वरूपं कं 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 कन्दने त्वं ननु कमलतले राक्षसान् रौद्ररूपान् खं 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 खड्गहस्तं झटिति भुवितले त्रोटितं नागपाशम् ॐ ॐ ओंकाररूपं त्रिभुवनपठितं वेदमन्त्राधिमन्त्रं संग्रामे शत्रुमध्ये जलनिधितरणे व्याघ्रसिंहे च सर्पे राजद्वारे च मार्गे गिरिगुहविवरे चोषरे कन्दरे वा भूतप्रेतादियुक्ते ग्रहगणविषये शाकिनी डाकिनीनां देशे विस्फोटकानां ज्वरवमनशिरः पीडनैनाशकस्त्वं शं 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 सिद्धनाथं प्रणमति चरणं वायुपुत्रं च रौद्रं वं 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 विश्वरूपं हह हह हसितं गर्जितं मेघक्षत्रं तं तं त्रैलोक्यनाथं तपति दिनकरं तं त्रिनेत्रस्वरूपं कं कं कन्दर्पवश्यं कमलमनहरं शाकिनीकालरूपं रं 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 रामदूतं रणगजदमितं रावणच्छेददक्षं बं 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 बालरूपं नतगिरिचरणं कम्पितं सूर्यबिम्बं मं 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 मन्त्रसिद्धं कपिकुलतिलकं मर्दनं शाकिनीनां हुं हुं हुङ्कारबीजं हनति हनुमतं हन्यते शत्रुसैन्यं दं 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 दीर्घरूपं धरकरशिखरं पातितं मेघनादम् ॐ ॐ उच्चाटितं वै सकलभुवतलं योगिनीवृन्दरूपं क्षं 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 क्षिप्रवेगं क्रमति च जलधिं ज्वालितं रक्षदुर्गं क्षें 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 क्षेमतत्त्वं धनुरुहकुलं मुच्यते बिम्बकारम् कं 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 कालदुष्टं जलनिधितरणं राक्षसानां विनाशे
दक्षं श्रेष्ठं कवीनां त्रिभुवनचरतां प्राणिनां प्राणरूपम् ॐ आं ॐ आं ॐ आं आसतत्वं त्रिभुवनरचितं दैवतं सर्वभूते देवानां च त्रयाणां फणिभुवनधरं व्यापकं वायुरूपम् त्वं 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 वेदत्वं बहुरिचयजुषं साम चाथर्वरूपम् कं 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 कंदने त्वं ननु कमलतले राक्षसान् रौद्ररूपान् खं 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 खड्गहस्तं झटिति भुवितले त्रोटितं नागपाशम् ॐ ॐ ओंकाररूपं त्रिभुवनपठितं वेदमन्त्राधिमन्त्रम् संग्रामे शत्रुमध्ये जलनिधितरणे व्याघ्रसिंहे च सर्पे राजद्वारे च मार्गे गिरिगुहविवरे चोषरे कन्दरे वा भूतप्रेतादियुक्ते ग्रहगणविषये शाकिनी डाकिनीनां देशे विस्फोटकानां ज्वरवमनशिरः पीडनैनाशकस्त्वं शं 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 सिद्धनाथं प्रणमति चरणं वायुपुत्रं च रौद्रं वं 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 विश्वरूपं हह हह हसितं गर्जितं मेघक्षत्रं तं तं त्रैलोक्यनाथं तपति दिनकरं तं त्रिनेत्रस्वरूपम् कं कं कन्दर्पवश्यं कमलमनहरं शाकिनीकालरूपं रं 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 रामदूतं रणगजदमितं रावणच्छेददक्षं बं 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 बालरूपं नतगिरिचरणं कम्पितं सूर्यबिम्बम् मं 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 मन्त्रसिद्धं कपिकुलतिलकं मर्दनं शाकिनीनां हुं हुं हुङ्कारबीजं हनति हनुमतं हन्यते शत्रुसैन्यं दं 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 दीर्घरूपं धरकरशिखरं पातितं मेघनादम् ॐ ॐ उच्चाटितं वै सकलभुवतलं योगिनीवृन्दरूपं क्षं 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 क्षिप्रवेगं क्रमति च जलधिं ज्वालितं रक्षदुर्गं क्षें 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 क्षेमतत्त्वं धनुरुहकुलं मुच्यते बिम्बकारम् कं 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 कालदुष्टं जलनिधितरणं राक्षसानां विनाशे दक्षं श्रेष्ठं कवीनां त्रिभुवनचरतां प्राणिनां प्राणरूपम् ॐ आं ॐ आं ॐ आं आसतत्वं त्रिभुवनरचितं दैवतं सर्वभूते देवानां च त्रयाणां फणिभुवनधरं व्यापकं वायुरूपम् त्वं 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 वेदत्वं बहुरिचयजुषं साम चाथर्वरूपम् कं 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 कंदने त्वं ननु कमलतले राक्षसान् रौद्ररूपान् खं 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 खड्गहस्तं झटिति भुवितले त्रोटितं नागपाशम् ॐ ॐ ओंकाररूपं त्रिभुवनपठितं वेदमन्त्राधिमन्त्रम् संग्रामे शत्रुमध्ये जलनिधितरणे व्याघ्रसिंहे च सर्पे राजद्वारे च मार्गे गिरिगुहविवरे चोषरे कन्दरे वा भूतप्रेतादियुक्ते ग्रहगणविषये शाकिनी डाकिनीनां देशे विस्फोटकानां ज्वरवमनशिरः
पीडनैनाशकस्त्वं शं सिद्धनाथं प्रणमति चरणं वायुपुत्रं च रौद्रं वं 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 विश्वरूपं हसितं गर्जितं मेघक्षत्रं तं त्रैलोक्यनाथं तपति दिनकरं तं त्रिनेत्रस्वरूपं कन्दर्पवश्यं कमलमनहरं शाकिनीकालरूपं रं रामदूतं रणगजदमितं रावणच्छेददक्षं बं बालरूपं नतगिरिचरणं कम्पितं सूर्यबिम्बं मं मन्त्रसिद्धं कपिकुलतिलकं मर्दनं शाकिनीनां हुं हुंकारबीजं हनति हनुमतं हन्यते शत्रुसैन्यं दं दीर्घरूपं धरकरशिखरं पातितं मेघनादम् ॐ उच्चाटितं वै सकलभुवतलं योगिनीवृन्दरूपं क्षं क्षिप्रवेगं क्रमति च जलधिं ज्वालितं रक्षदुर्गं क्षें क्षेमतत्त्वं धनुरुहकुलं मुच्यते बिम्बकारम् कालदुष्टं जलनिधितरणं राक्षसानां विनाशे दक्षं श्रेष्ठं कवीनां त्रिभुवनचरतां प्राणिनां प्राणरूपम् ॐ आं आसतत्त्वं त्रिभुवनरचितं दैवतं सर्वभूते देवानां च त्रयाणां फणिभुवनधरं व्यापकं वायुरूपं त्वं वेदत्वं बहुरिचयजुषं साम चाथर्वरूपं कन्दने त्वं ननु कमलतले राक्षसान् रौद्ररूपान् खं खड्गहस्तं झटिति भुवितले त्रोटितं नागपाशं ॐ ओंकाररूपं त्रिभुवनपठितं वेदमन्त्राधिमन्त्रं संग्रामे शत्रुमध्ये जलनिधितरणे व्याघ्रसिंहे च सर्पे राजद्वारे च मार्गे गिरिगुहविवरे चोषरे कन्दरे वा भूतप्रेतादियुक्ते ग्रहगणविषये शाकिनी डाकिनीनां देशे विस्फोटकानां ज्वरवमनशिरः पीडनैनाशकस्त्वं श्रीहनुमद्देवार्पणमस्तु।